अगर मैं आपसे ये पूछना चाहूँगा कि रिटेलिएशन अगर होती है, जो कि वो करेंगे, जिस तरह हम देख रहे हैं, हाई हैंडेडनेस करते रहते हैं, अब तो उन पर एक हमला भी हुआ है, ये क्या हो सकती है, इसका एक्सटेंट क्या हो सकता है, इसका नतीजा जनरल साहब क्या निकल सकता है? और लबनान के दारुल हुकूमत बैरूत पर इसराइली फजाइया ने बमबारी की है। इसराइली फौज का कहना है कि बैरूत में जिस बंकर को हमले का निशाना बनाया गया, वहां हिजबुल्लाह के सियासी विंग के सरबरा हाशिम सफीउद्दीन मौजूद थे। हाशिम सफीउद्दीन हिजबुल्लाह के मुतवक्का सेक्रेटरी जनरल थे और सैयद हसन नसरुल्लाह के कजन भी हैं। गाजा पर इसराइली जारियत जारी है। गाजा में 24 घंटों के दौरान इसराइली फौज के हमलों में 99 फलस्तीनी शहीद, 169 जख्मी हो गए। आज के दिन बहुत बड़ी डेवलपमेंट्स हैं हमारे पास। इस वक्त ईरान और इजराइल के बीच जो एक वॉर की सिचुएशन एस्केलेट हो चुकी है, उस ईरान की कैपेबिलिटी क्या है, किस हद तक ब्लीड कर सकते हैं उनको, ये इस पे जरा थोड़ी रोशनी प्लीज जनरल साहब। देखिए जी, इजराइल जो है वो रिटेलिएट तो ज़रूर करेगा, क्योंकि उन पे एक बड़ा हमला हुआ है और वो बल्कि ऐसे बयान दे रहे थे नेतन्याहू अमेरिका में बैठ के कि हम किसी वक्त भी ईरान पे हमला कर सकते हैं। तो ईरान एक तो वैसे बदला लेना चाह रहा था इस्माइल हनिया साहब का, हसन नसरुल्लाह का, बट मेरे अपने नज़दीक सबसे ज़्यादा उनके लिए वरीसम ये हो गया था कि अगर इजराइल ने हम पे हमला कर दिया तो फिर हम क्या करेंगे। तो पहले तो उस हमले को बर्दाश्त करेंगे और उस हमले के नुकसान को बर्दाश्त करके फिर हम उन पे इजराइल पे हमला कर सकते हैं। तो इसे हम मिलिट्री टर्म में प्रीएम्पशन कहते हैं कि इससे पहले कि आपका दुश्मन आप पे हमला करे, आप उसको फोर्स टाल करते हैं और ख़ुद उस पर हमला कर देते हैं। और सादे लफ्ज़ों में ये भी कहते हैं कि ऑफेंसिव इज़ द बेस्ट फॉर्म ऑफ डिफेंस। तो ये एक डिफेंसिव मनूवर थी ईरान की तरफ से और इजराइल ने खुद इसको दावत दी अपने बयानात से, और मेरे ख्याल में ईरान को ये बिल्कुल उन्होंने सही स्टेप लिया और जो उनके पास कैपेबिलिटी थी उसका एक नमूना दिया उन्होंने। और साथ ही उनके अयातुल्लाह साहब ने और प्रेसिडेंट ने कहा कि अगर हम पे हमला हुआ इजराइल की तरफ से तो जवाब इससे सख्त होगा। अब देखिए, बात यह है कि ईरान जो है उस पर पाबंदियाँ लगी हैं, और जब भी किसी मुल्क पे अगर पाबंदियाँ लगें, जैसे पाकिस्तान पे भी लगती रही हैं, तो वो मुल्क पहले से ज़्यादा मजबूत हो जाता है। तो वो बजाय दूसरों पे इंसार करने के वो अपने सेल्फ रिलायंस अपने जो अंदरूनी उसके कैपेबिलिटी होती है उस पर इंसार करके चीज़ों को प्रोड्यूस करता है। तो ये ईरान साहब एक तो साबित हो गया कि ईरान ने उनका इजराइल का जो आहनी दिफाई निज़ाम है उसको तोड़कर हमला किया है, और जो जिस पर वो बड़ा रिलाई कर रहे थे और ड्रोन हमले भी किए हैं जो कि बड़े हदफ को निशाना बनाया है बाकायदा। तो अगर इजराइल भी जो है वो जवाबी हमला करता है तो दोनों मुल्कों के दरमियान बड़ी मिसाइलों की जंग हो सकती है। सर देखिए, मेरा अपना ख्याल ये है कि ईरान की जो न्यूक्लियर कैपेबिलिटी है उस पर बड़े सारे सवालात हैं। कोई दुनिया को पता नहीं है कि ईरान न्यूक्लियर ताकत बन चुका है कि नहीं बन चुका, ये कैपेबिलिटी कहाँ तक उनकी पहुँची है। जैसे पाकिस्तान ने भी देखे, हमने ये जो न्यूक्लियर कैपेबिलिटी थी अर्ली 80s में 84 में हमने प्रैक्टिकली उसका एक तजर्बा भी कर लिया था, लेकिन हमने प्रैक्टिकली दुनिया को दिखाने के लिए उसके 14 साल बाद 98 में उसका एक ओपन हमने एक्सप्लोजन्स किए थे। इसी तरीके से ईरान के बारे में ये बड़ा एम्बिगुअस है, किसी को पता नहीं है कि ईरान की जो कैपेबिलिटी है न्यूक्लियर वो कहाँ तक पहुँची है। और आप साथ ये देखें कि यूएस जो है वो लगातार बड़े नपे तोले बयान दे रहा है कि हमें नहीं पता था हसन नसरुल्लाह पे अटैक होने वाला है, हमें नहीं पता कि इस्माइल हनिया पे अटैक होने वाला है, और साथ वो वार्न कर रहा है इजराइल को कि ईरान के न्यूक्लियर जो कैपेबिलिटीज़ है या उसकी इंस्टॉलेशन है उस पर हमला ना करे। दैट मीन्स दे आर नॉट वेरी क्लियर, और ये बड़ा एक किस्म का एक चैलेंज होगा इजराइल को किस तरह वो रिस्पॉन्ड करते हैं। मेरी अपनी असेसमेंट है कि वो रिस्पॉन्ड ज़रूर करेंगे, और मेरे अपने ख्याल में अगर इन्होंने 400 मिसाइल दागे हैं तो वो इससे कम मिसाइल दागेंगे ताकि एक उनके फेस सेविंग भी रहे और एक हद से जंग ना बढ़े। अच्छा जनरल साहब, एक और बात, लेकिन सर देखिए, अगर इजराइल का जो इरादा नजर आ रहा है उसमें तो वो ईरान है, पाकिस्तान को अपना बहुत बड़ा दुश्मन समझता है, उस तरफ भी बढ़ सकता है। उसके अलावा इराक और इराक से पूरा मशरक़ वस्ता जो है इसकी लपेट में आ सकता है। उसका हाथ कोई नहीं रोक रहा, अगर वो आगे बढ़ता है तो फिर आप नक्शा क्या देख रहे हैं मशरक़ वस्ता में? देखिए, इजराइल के हाथ रुक जाएगा। अभी तक वो लड़ रहा था तंजीमों के साथ, वो लड़ रहा था हमास के साथ, वो लड़ रहा था हिजबुल्लाह के साथ।
یہ پہلی دفعہ ہے کہ اس نے آنکھوں میں آنکھیں ڈال کے ڈائریکٹ ایران کو ایک تھریٹ دی ہے اور ایران نے رسپونڈ کیا ہے. ایران کا ایک بہت بڑا بیک گراؤنڈ ہے, وہ پرشین امپائر رہی ہے, اس پہ بے تحاشا پابندیاں لگی ہیں اور تمام پابندیوں میں ایران ایک مضبوط ملک کے طور پہ ابھرا ہے. اسرائیل کے پاس سائنس اینڈ ٹیکنالوجی ضرور ہے, وہ میزائل لانچ کرتا ہے, وہ راکٹ لانچ کر سکتا ہے, بٹ اس کے پاس ایک لمیٹڈ مین پاور ہے ایز کمپیئر ٹو ایران, تو وہ زیادہ گراؤنڈ مونور نہیں کر سکتا. لبنان کی حد تک وہ کر سکتا ہے, لبنان سے آگے وہ نہیں جا سکتا, اس کے پاس اتنی مین پاور ہی نہیں ہے. جبکہ پر 4-5 بڑی ڈیولپمنٹس, بڑی خبریں ہمارے سامنے آ رہی ہیں, ایک کے بعد ایک آپ کے سامنے رکھتے ہیں. سب سے پہلے آپ کو یہ بتائیں گے کہ اس وقت گھمسان کا رن ہے, جو IDF اسرائیل کی فوج اور حزب اللہ کے بیچ اس وقت بہت شدید لڑائی جاری ہے, اور یہ لڑائی ہو رہی ہے بیروت میں, کیونکہ IDF جو اسرائیل کی فوج ہے وہ بیروت میں انویڈ کر رہی ہے. آپ کو پتہ ہے کہ یہ گراؤنڈ انویژن ہے جو سٹارٹ ہو چکا ہے, اس کو 2 دن ہوئے, اور اسرائیل کی فوجیں بیروت میں داخل ہو رہی ہیں, لیکن ان کو بہت زیادہ ریزسٹنس کا سامنا ہے. اور جو حزب اللہ ہے اس نے تقریباً 25 to 30 25-30 حملے کیے ہیں. حزب اللہ کی طرف سے بھی بہت شدید حملے کیے جا رہے ہیں. آبویسلی کسی بھی کنٹری میں جب زمینی جنگ سٹارٹ ہوتی ہے, زمینی جنگ جب یہ شروع ہوتی ہے تو اس وقت پھر فوجیں آمنے سامنے ہوتی ہیں. جو آپ کو پتہ ہے ایئر سٹرائکس ہوتی ہیں, اس میں تو یہ ہوتا ہے کہ ایئر سٹرائکس میں آپ نے کہیں پر بمباری کی اور آپ اس کے بعد بمباری کر کے نکل گئے, جو نقصان تھا ہو گیا, جیسے کہ حسن نصر اللہ کو ایک بنکر میں مارا گیا. لیکن اب جب اسرائیل کی فوج انویڈ کر رہی ہے اور یہ گراؤنڈ انویژن ہے, تو وہاں پر جو حزب اللہ کے لڑاکا ہیں, جنگجو ہیں, ان کے ساتھ یعنی جو بھی حزب اللہ کی فوج وہاں پر ہے, بہت شدید لڑائی جاری ہے. اس میں تقریباً 8-9 کے قریب فوجی کہے جا رہے ہیں اسرائیل کی طرف سے جو کہ وہ ہلاک ہوئے, لیکن اس میں جو حزب اللہ ہے اس کا بہت بڑا نقصان ہو رہا ہے. حزب اللہ کا اتنا بڑا نقصان ہو گیا ہے کہ حسن نصر اللہ کا جو سکسیسر اپ کمنگ, یعنی وہ لیڈر جس کو حسن نصر اللہ کی جگہ پر حزب اللہ کا لیڈر بننا تھا, چیف بننا تھا, اس کو بھی اسرائیل نے مار دیا ہے. ہلاکت کی خبر آ رہی ہے ہاشم سیف الدین. ابھی چند منٹ پہلے یہ خبر آنا شروع ہوئی کہ ہاشم سیف الدین جو کہ جنہوں نے حسن نصر اللہ کی جگہ پر کمانڈ سنبھالنی تھی حزب اللہ کی, وہ بھی ایک حملے میں مارے گئے. اور یہ حملہ اس وقت ہوا جو کہ آلموسٹ سملر سچویشن ہے, اور یہ سملر سچویشن ایسے ہے کہ وہ بھی ایک بنکر میں موجود تھے, ایک بنکر میں میٹنگ ہو رہی تھی. کیونکہ کہا یہ جا رہا ہے, جو کہ نیو یارک ٹائمز کی طرف سے یہ رپورٹ کیا جا رہا ہے کہ ہاشم سیف الدین یہ دونوں کزن بھی تھے, جو ہاشم سیف الدین اور حسن نصر اللہ, یعنی پہلے جو کمانڈر حزب اللہ کا تھا اور جو اب کمانڈر بننا تھا حزب اللہ کا, دونوں آپس میں کزن بھی تھے, اور بالکل سملر وے میں قتل کیا گیا ہے ہاشم سیف الدین کو. وہ ایک بنکر میں تھے, ایک بنکر میں, اسی طرح کے ایک بنکر میں ایک میٹنگ کے لیے گئے تھے, اور کہا یہ جا رہا ہے کہ اس میٹنگ میں یہ طے پانا تھا کہ اب ان کو اناؤنس کیا جائے گا حزب اللہ کا نیا لیڈر, نیا چیف. لیکن اس سے پہلے ہی اسرائیل کے پاس جو ایڈوانس ٹیکنالوجی ہے اس وقت, وہ اتنی ایڈوانس ہے کہ اسرائیل کو یہ پتہ چل گیا کہ یہ میٹنگ وہاں پر ہو رہی ہے. پہلے تو یہ خبر ہے اسرائیل کے پاس ایک موساد کے ایک جاسوس یا جو کہ ایران کے اندر ہی وہیں پر موجود تھا, ایران کی ایک اتھارٹی سمجھا جاتا تھا, لیکن ان ریالٹی ہی واز اے مول ان موساد کے ایک کہا جا رہا تھا کہ ایک اسپائی ہے جس نے یہ خبریں دی تھیں.